ਕਿੰਨਾ ਚਿਰ ਹੋ ਗਿਆ ਏ ਇਸ ਲਾਈਨ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜਿਆ ਤੇ ਕਿੱਥੇ ਕਿੱਥੇ ਗਾਉਣ ਦਾ ਮੌਕਾ ਮਿਲਿਆ ਏ, ਕਿਹੜੇ ਕਿਸੇ ਵੱਡੇ ਕਲਾਕਾਰ ਦੇ ਨਾਲ ਕੋਈ ਮੌਕਾ ਮਿਲਿਆ ਅੱਜ ਤੱਕ? ਸਬਰ ਕੋਟੀ ਭਾਈ ਜੀ ਦੇ ਨਾਲ ਸਾਡੀ ਮੁਲਾਕਾਤ ਹੋਈ ਇੱਥੇ ਆਪਣੇ ਕਾਜ਼ੀਕੋਟ ਦੇ ਵਿੱਚ। ਉਦੋਂ ਵੀ ਇਹਨਾਂ ਛੋਟੇ ਵੀਰ ਜੀ ਨੇ ਗਾਇਆ ਸੀ ਤਾਂ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਲਾਗੇ ਬੈਠ ਕੇ ਸੁਣਿਆ। ਸਾਬਰ ਕੋਟੀ ਭਾਅ ਜੀ ਨਾਲ ਸਰਦੂਲ ਭਾਅ ਜੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਵੀ ਅਸੀਂ ਸਾਡੀ ਮੁਲਾਕਾਤ ਹੋਈ। ਬਲਕਾਰ ਨਖੀਲਾ ਜੀ ਸਾਹਿਬ ਜਿਹੜੇ ਮੇਰੇ ਵੱਡੇ ਬ੍ਰੈਦਰ ਨੇ, ਮੇਰੇ ਉਸਤਾਦ ਮੇਰੇ ਪਾਪਾ ਜੀ ਦੇ ਸ਼ਾਗਿਰਦ ਨੇ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕਾਕੇ ਦੀ ਮੈਰਿਜ ਸੀ। ਉਦੋਂ ਸਰਦੂਲ ਭਾਈ ਹੋਰਾਂ ਦੇ ਲਾਗੇ ਅਸੀਂ ਬੈਠੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਸੁਣਿਆ ਬੜੇ ਪਿਆਰ ਦੇ ਨਾਲ, ਬੜੇ ਸਤਿਕਾਰ ਦੇ ਨਾਲ। ਉਹ ਰੱਬ ਲੋਕ ਇਨਸਾਨ ਨੇ ਮਹਾਰਾਜ, ਜਿੰਨੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਸਿਫਤ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਉਨੀ ਥੋੜ੍ਹੀ ਹੈ। ਕਿ ਗਰੀਬੀ ਕਰਕੇ ਹੀ ਥੱਲੇ ਰਹਿ ਗਿਆ, ਕੋਈ ਵੀਰ ਸਪੋਰਟ ਕਰਨ ਵਾਲਾ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ ਜਿਹੜਾ ਕਿ ਅਸੀਂ ਚੰਗੇ ਪਲੇਟਫਾਰਮ ਤੇ ਜਾ ਸਕਦੇ ਸਾਂ। ਇੱਦਾਂ ਹੀ ਜੀ, ਅਸੀਂ ਦੋਵੇਂ ਭਰਾ ਮੇਰੇ ਛੋਟੇ ਵੀਰ ਨੇ ਗਾਉਂਦੇ ਨੇ, ਚਲੋ ਇੱਦਾਂ ਹੀ ਮਾੜਾ ਮੋਟਾ ਟਾਈਮ ਪਾਸ ਕਰੀਦਾ ਆ। ਹਾਂਜੀ, ਕੋਈ ਜਗਰਾਤੇ ਦਾ ਕੰਮ ਆ ਜੇ ਜਾਂ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਆ ਜੇ ਤਾਂ ਆਪਣਾ ਇੰਨਾ ਜੀ ਤੋਰੀ ਫੁਰਕਾਰ ਦਾ ਚੱਲੀ ਜਾਂਦਾ। ਅਤੇ ਮੈਂ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਭਰਾਵਾਂ ਗਾੜੀ ਮਿਹਨਤ ਕਰਦਾ ਕਿ ਵੀ ਇਹ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਸਾਥ ਦੇਣ ਅਤੇ ਸਾਨੂੰ ਅੱਗੇ ਲਿਆਉਣ ਜੀ। ਬਾਬ ਯਾਰੋ ਵੇਖ ਜਿੰਨ ਛੇੜ ਕੇ ਹੰਝੂ ਹੰਝੂ ਹੋਏ ਖੂਆ ਅੱਖੀਆਂ ਦਾ ਗੇੜ ਕੇ ਦਿਲ ਦੇਰ ਬਾਬ ਯਾਰੋ ਵੇਖੇ ਜਿੰਨ ਛੇੜ ਕੇ ਹੰਝੂ ਹੰਝੂ ਹੋਏ ਖੂਆ ਅੱਖੀਆਂ ਦਾ ਗੇੜ ਕੇ ਲੱਟਾਂ ਤੇ ਪਤੰਗ ਸਭ ਨੱਚਦੇ ਮਜਬੂਰ ਨੇ ਇੱਕ ਸ਼ੀਸ਼ਾ ਅਤੇ ਦੂਜਾ ਦਿਲ ਦੋਵੇਂ ਟੁੱਟਦੇ ਜ਼ਰੂਰ ਨੇ ਇੱਕ ਸ਼ੀਸ਼ਾ ਅਤੇ ਦੂਜਾ ਦਿਲ ਦੋਵੇਂ ਟੁੱਟਦੇ ਜ਼ਰੂਰ ਨੇ। ਤਾਂ ਤਰਨ ਤਾਰਨ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਦੇ ਪਿੰਡ ਠਰੂ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚੇ ਹਾਂ। ਅੱਜ ਆਪਣੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਨੂੰ ਇਹੋ ਜਿਹੀ ਇੱਕ ਸੁਰੀਲੀ ਆਵਾਜ਼ ਸੁਣਾਵਾਂਗੇ। ਦੋਵੇਂ ਭਰਾ ਨੇ ਕਵਾਲੀਆਂ ਜਗਰਾਤਿਆਂ ਦੇ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਸਾਡੇ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਨਸ਼ੇ ਨੂੰ ਪ੍ਰਮੋਟ ਅਤੇ ਹਥਿਆਰਾਂ ਨੂੰ ਪ੍ਰਮੋਟ ਕਰਨ ਵਾਲੇ ਦੇ ਫੁਕਰੇ ਗਾਇਕ ਬਹੁਤ ਨੇ। ਸਾਡੇ ਦਰਸ਼ਕ ਇਹੋ ਜਿਹੀਆਂ ਵੀ ਵੀਡੀਓ ਸ਼ੇਅਰ ਲੈ ਕਰਦੇ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਕੋਈ ਰਸ ਕੋਈ ਮਤਲਬ ਨਹੀਂ ਗਾ। ਸਾਬਰ ਕੋਟੀ ਦੇ ਫੈਨ ਨੇ, ਮਾਸਟਰ ਸਲੀਮ ਦੇ ਵੀ ਗਾਣੇ ਬੋਲਦੇ ਨੇ ਅਤੇ ਆਵਾਜ਼ ਵੀ ਵਾਕਈ ਸਾਡੇ ਦਰਸ਼ਕ ਕਹਿਣਗੇ ਕਿ ਵਾਕਈ ਕਿਆ ਬਾਤ ਆ, ਕਿਉਂਕਿ ਮਾਂ ਸਰਸਵਤੀ ਦੀ ਇੰਨੀ ਕਿਰਪਾ ਹੈ ਕਿ ਉਹਦੇ ਵੱਲੋਂ ਗਿਫਟ ਦਿੱਤਾ ਜਿਹੜਾ ਉਹ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬੋਲਦੇ ਨੇ ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਆਵਾਜ਼ ਸੁਣ ਕੇ ਵਾਕਈ ਕਹੋਗੇ ਕਿ ਵਾਕਈ ਕਿਆ ਬਾਤ ਆ। ਪੰਜਾਬ ਨਿਊਜ਼ ਦੇ ਜੀਆਂ ਨੂੰ ਆਖਦੇ ਜੀ, ਤੁਹਾਡਾ ਪੰਜਾਬ ਨਿਊਜ਼ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪਿਆਰ ਭਰੀ ਮੇਰੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ। ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਗਰੀਬ ਜੇ ਭਰਾਵਾਂ ਦੇ ਕੋਲ ਬਰਾਜਮਾਨ ਹੋਏ ਨੇ, ਮੈਂ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਭਰਾ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦਾ, ਸ਼ੁਕਰ ਕਰਦਾ ਇਹਨਾਂ ਦਾ, ਸ਼ੁਕਰਗੁਜ਼ਾਰ ਕਰਦਾ ਇਹਨਾਂ ਵੀਰਾਂ ਦਾ ਮੈਂ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਾਡੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਵਧੀਆ ਜਿਹਾ ਮਿੱਠੀ ਆਵਾਜ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਗੀਤ ਸੁਣਾਇਓ, ਫਿਰ ਅਗਲੀ ਗੱਲ ਆਪਾਂ ਬਾਅਦ 'ਚ ਕਰਦੇ ਬਣੋ
अज होना दीदार मैया दा, अज होना दीदार, अज होना दीदार मैया दा, अज होना दीदार। करना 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 इस दीदार मैया दा, अज होना दीदार। असी दर्शकों अपने कहांगे कि हर शुभ काम करने तो पहला परमात्मा उस दादी का नाम लिया जाता है। इस वीर ने भेट सुनाई है मास्टर सलीम की, बहुत वधिया आवाज आ। हुण असी अपने दर्शकों गीत भी सुनावांगे जिहड़े चलते आ, साडे दर्शक साडे नाल जुड़े रहो, असी होर भी तुहानूं गीत सुनावांगे। हुण साबर कोटी का वह गीत सुनायो जी, असी रुखां वांगू खड़े रहे ओ मौसम वांगू बदल गए जी। कौन करे दर्शकों अपना दोवां दा नां ते दस्सो भी की करदे आ ते किन्ना चिर हो गया है, कोई सताद धारिया है कि जां सरस्वती माई दी कृपा किदां होई है। सब तो पहला सी क्योंकि साढ़े पापा जी तीर्थ खान जी उन्हां कोलों शिक्षा लई ते उन्हां दा कर्म आ, उन्हां दा जो सिख्या वा जो उन्हां तों जिहड़ा अज तों जो तुहाडे नज़र कन्न क्योंकि तुहाडे वर्गियां रब वर्गियां रूहां दे नाल दर्शन होए ने, मैं तां तुहाडा तहे शुक्रगुजार करदा सारिआं दा। साडे दर्शकां नूं नाम जरूर दस्सिओ आपणा। हांजी, मेरा नाम जी दीदार। मेरा नाम जी बलकार। बलकार जी ते दीदार जी, साडे दर्शक बलकार ते दीदार जी दी आवाज सुन रहे आ। उस हुण असीं अपने इन्हां दोवां वीरां नूं कहांगे कि दोवें जणे इक्को वारी गा के इक गीत जरूर साढ़े दर्शकों को सुनायो, ता जो साढ़े दर्शक होर बेसबरी नाल साढ़े नाल जुड़े रहन। नछत्र साहब जी दा मैं गीत गाउन लगना करदा। दिल दे रबाब यारो वेख जिन छेड़ के, हंजू हंजू होए खुआ अखियां दा गेड़ के। दिल दे रबाब यारो वेखे जिन छेड़ के, हंजू हंजू होए खुआ अखियां दा गेड़ के। लटत पतंगे सब नचदे मजबूर ने, एक शीशा ते दूजा दिल दोवे टुटदे जरूर ने, एक शीशा ते दूजा दिल दोवें टुटदे जरूर ने। सोल जिंदा दीवे जदों प्यार दे जगौंदियां, वैर नहीं कदे बाज नहीं उलाउंदियां। सोल जिंदा दीवे जदों प्यार दे जगौंदियां, वैरन हुआ कदे बाज नहीं उलाउंदियां। काबुले प्यार वाले चढ़ देना पूरे
एक शीशा या ते दूजा दिल दोवे टुटदे जरूर ने हाय एक शीशा या ते दूजा दिल दोवे टुटदे जरूर ने। बहुत वधिया आवाज ने वाकई दुनिया कलयुग दा दौर आ दिल अते शीशा जड़ा टुटदे जरूर ने। असी अपने दर्शकों नूं किन्ना चिर हो गया है इस लाइन दे नाल जुड़िया ते किथे किथे गाउण दा मौका मिलिया है किहड़े किसे वड्डे कलाकार दे नाल कोई मौका मिलिया अज तक? साढ़े सावरकोटी भाई जी दे नाल साडी मुलाकात हुई इत्थे अपने काजीकोट दे विच उदों भी इन्हां छोटे वीर जी ने गाया ही असी उन्हां दे लागे बैठ के सुनिया सावरकोटी भाई जी नाल सरदूल भाई जी साहब नूं भी असी साडी मुलाकात हुई बलकार निखिला जी साहब जिहड़े मेरे वड्डे ब्रैदर ने मेरे उस्ताद मेरे पापा जी दे शिगिरद ने ते उन्हां दे काके दी मैरिज सी उदों सरदूल भाई होरां दे लागे असी बैठे उन्हां नूं भी सुनिया बड़े प्यार दे नाल बड़े सत्कार दे नाल। ओह रब लोक इंसान ने महाराज जिन्नी उन्हां दी सिफत की जाए उन्नी थोड़ी है हीरे ने। हाँ जी होर फिर साढ़े दर्शकों की सुनाओगे एक वधिया जिहा गीत जरूर सुनाया जाए साढ़े मास्टर सलीम का सुना दिओ भावें कोई। तू बदली सोवार असी कुमार नी बदले असी तेरे वांगू बेदर्दे कदे यार नी बदले असी तेरे वांगू बेदर्दे कदे यार नी बदले तू बदली असी वांग तेरे नित सुपने न वैस जाए ना तू छड़िया असी सजण होर बुणाए ना असी मांग तेरे नित सुपने नवें सजाए ना तू छड़िया असी सजण होर बुणाए ना असी अज भी रोयो है अज भी रोयो करके तेनू प्यार नी बदले तू बदली सोवार असी कुवार नी बदले तू बदली सोवार असी एक वार नी बदले तू बदली। ਸਾਡੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਨੂੰ ਦੱਸਿਓ ਕਿ ਗਰੀਬੀ ਕਰਕੇ ਹੀ ਥੱਲੇ ਰਹਿ ਗਏ ਹਾਂ ਕੋਈ ਵੀਰ ਸਪੋਰਟ ਕਰਨ ਵਾਲਾ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ ਜਿਹੜਾ ਕਿ ਅਸੀਂ ਚੰਗੇ ਪਲੇਟਫਾਰਮ 'ਤੇ ਜਾ ਸਕਦੇ ਸਾਂ। ਹਾਂਜੀ ਇਹ ਇੱਦਾਂ ਹੀ ਜੀ ਅਸੀਂ ਦੋਵੇਂ ਭਰਾ ਮੇਰੇ ਛੋਟੇ ਵੀਰ ਨੇ ਗਾਉਂਦੇ ਨੇ ਚਲੋ ਇੱਦਾਂ ਹੀ ਮਾੜਾ ਮੋਟਾ ਟਾਈਮ ਪਾਸ ਕਰੀਦਾ ਆ। ਹਾਂਜੀ ਕੋਈ ਜਗਰਾਤੇ ਦਾ ਕੰਮ ਆ ਜੇ ਜਾਂ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਆ ਜੇ ਤਾਂ ਆਪਣਾ ਇੰਨਾ ਜੀ ਤੋਰੀ ਫੁਰਕਾਰ ਦਾ ਚੱਲੀ ਜਾਂਦਾ ਅਤੇ ਮੈਂ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਭਰਾਵਾਂ ਗਾੜੀ ਮਿਹਨਤ ਕਰਦਾ ਕਿ ਵੀ ਇਹ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਸਾਥ ਦੇਣ ਅਤੇ ਸਾਨੂੰ ਅੱਗੇ ਲਿਆਉਣ ਜੀ। ਇੱਕ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਗਰੀਬੀ ਆ ਗਰੀਬੀ ਕਰਕੇ ਆਵਾਜ਼ ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਜੇ ਵੀ ਦੱਬੀ ਗਈ ਆ। ਕਲਾ ਇੱਕ ਸਰਸਵਤੀ ਦੀ ਮਾਈ ਦੀ ਕਿਰਪਾ ਜਿਹੜੀ ਹੋਣੀ ਉਹ ਹਰ ਇੱਕ 'ਤੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਬੜੇ ਲੋਕ ਅੱਜ ਕੰਪਿਊਟਰ ਦਾ ਯੁੱਗ ਆ ਕੰਪਿਊਟਰ ਦੇ ਨਾਲ ਆਵਾਜ਼ ਬਣਾ ਕੇ ਗਾਉਂਦੇ ਨੇ ਕੈਸਟਾਂ ਕੱਢਦੇ ਨੇ ਜਾਂ ਯੂਟਿਊਬ 'ਤੇ ਚੱਲਦੀਆਂ ਨੇ ਪਰ ਜਦੋਂ ਇਹੋ ਜਿਹਾ ਕੋਈ ਟੈਲੈਂਟ ਜਾਂ ਹੀਰਾ ਕੋਈ ਤਲਾਸ਼ ਕੇ ਸਾਹਮਣੇ ਆਉਂਦਾ ਹੈ ਤਾਂ ਫਿਰ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਕਿ ਪੰਜਾਬ ਦੇ ਕੋਨੇ ਕੋਨੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਕੁਝ ਛੁਪਿਆ ਹੈ। ਅਸੀਂ ਇਸ ਵੀਰਾਂ ਦਾ ਨੰਬਰ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਸ਼ੇਅਰ ਜ਼ਰੂਰ ਕਰਾਂਗੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਹਾਂਗੇ ਤੁਹਾਨੂੰ ਨੰਬਰ ਦੱਸਣ ਉਸ ਵੀਰ ਨਾਲ ਕਨੈਕਟ ਕਰਕੇ ਜਿਹੜੇ ਇਸ ਸੰਗੀਤ ਨੂੰ ਸਪੋਰਟ ਕਰਦੇ ਨੇ ਉਹ ਵੀਰ ਇਸ ਵੀਰਾਂ ਦੀ ਸਪੋਰਟ ਜ਼ਰੂਰ ਕਰਨ ਤਾਂ ਜੋ ਇਹ ਚੰਗੇ ਪਲੇਟਫਾਰਮ 'ਤੇ ਆ ਸਕਣ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਚੰਗਾ ਗਾਉਣ ਦਾ ਮੌਕਾ ਮਿਲ ਜਾਵੇ। ਵੀਰ ਜੀ ਨੰਬਰ ਦੱਸਿਓ ਸਾਡੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਨੂੰ ਆਪਣਾ 87270-36019 87270-36019। ਇਹਨਾਂ ਵੀਰਾਂ ਨੇ ਆਪਣਾ ਨੰਬਰ ਦੱਸਿਆ ਹੁਣ ਅਸੀਂ ਜਾਂਦਿਆਂ ਜਾਂਦਿਆਂ ਇਹਨਾਂ ਵੀਰਾਂ ਨੂੰ ਕਹਾਂਗੇ ਕਿ ਇੱਕ
गीत जरूर साडे दर्शकां नूं सुना के जायो। तेरी सोच अक तेरी ख्यालाच कौन सुनदा दर्द चारा दे दिन लंघ जाते उड़ीकदिया बिच लंघदी रात विचारा दे दिन लंघ जाते उड़ीकदिया बिच लंघदी रात विचारा दे दिन लंघ जाते उड़ीकदिया विच लंघदी रात विचारा दे। अपने दर्शकों नूं अपने माधर राही अपील करांगे कि गलती दे नाल भी वीडियो अनगोर ना करियो, इस वीरां दी आवाज नूं वध तो वध शेयर लाइक करियो, क्यों तां जो किसी ऐसे व्यक्ति दे हाथ ये वीडियो चली जावे जड़ा वाकई इन्हां दी बांह फड़े ते चंगे प्लेटफार्म ते लै के आवे ते वधिया जिहड़े ये अपनी घर दा गुजारा चला सकदे ने। तुसी देखते रहो पंजाब न्यूज, मैं जसबीर सिंह सीना तरन तारण।